बाबू, एक ठो विमल ला दो तो। अच्छा, ये बताओ, अब एक थोड़ा गंभीर सवाल पूछते हैं, तुम गुटखा कब से खाते हो? एक दो महीना से। एक दो महीना से? कौन सा गुटखा खाते हो? विमल। तो तुम्हारे पापा डांटते नहीं तुम गुटखा खाते हो? केहू जनबे ना करत का है। कम बोलथंव, लेकिन बम बोलथंव। लगथे कुछ कहीं बात बर रिसा गे, जाके पूछा जाए। कइसे, का होगे? अरे काबर रिसाए हस, बता तो। अतका दिन होगे हमर शादी ला, मोला कहीं घुमाए बर लेके गे हस? चल कोरबा जाबे, त झुरी जाबे, कटघोरा जाबे, त बलि जाबे, त कहाँ जाबे वो? गोवा, गोवा। गोवा? चला। ए दे गोवा। मार ना बड़े जल्दी मार, मार, मार। अरे ढार ना। हेलो ज्योति। हाँ बोल। I love you. सकल देख अपन बंदर सी सकल के, रख फोन। गजब बेइज्जती। यार कोई तो लड़की पट जाओ। बेबी। हाँ जानू। हमारे होने वाले बच्चों का क्या नाम रखेंगे? गोलू। चलो बाय। लव you बाबू। हमर घर के पहिली दारू नहीं पियत रहिस, पर अब रोज दिन दारू पी के आथे। वो दारू पीथे वहाँ तक तो ठीक है, फेर बहिनी पार्क में घलो फोकट में दारू पिया देथे। त आज ज्यादा कुछ नहीं बोलंव, ये गाना सिर्फ तोर बर मोर जान। अड़हा भांटल कोनो खावय नहीं, बुढ़ा जाबे रे बिहाय नहीं, सुखा ले मौरस निकलय नहीं, काट ले कई फाती वो। तोला कुकुर घलो नहीं सूंघही, टूरी नहीं झुमही माछी वो। तोला कुकुर घलो नहीं सूंघही, टूरी नहीं झुमही माछी वो। ज्यादा बात करथस, निकल। जिनगी हरिया गे तोर मया के सुख ल पाके।